औरत एगो ऐसा है कि जेकरा चक्कर में बड़े बड़े ऋषि मुनि महर्षि देवता सब कोई आ गई। साधारण मानव के तो बातें अलग बा। जैसे मेनका जप तप से विश्वामित्र के डिगा देली, रंभा सुखदेव जी के छक्का छुड़ा देली, अहिल्या से इंद्र जी लटपटा गईले, बेटी के रूप देखी ब्रह्मा छटपटा गईले। कहता मिलला पाप हर के कराई काटी, के करा न भावेली होनी कनार, के करा न भावेली होनी कनार। मिलला पार के कराई काटी, के करा न भावेली होनी कनार, के करा न भावेली होनी कनार। मिलला
निकनार। मोनिका लेविंस्की रंभा मेनका पमेला मर्द के बजा के कैली तेला बेला। करा न भावेली हो निकनार, के करा न भावेली हो निकनार। नीला पार के कराई काटी, के करा न भावेली हो निकनार, के करा न भावेली हो निकनार। करा न भावेली हो निकनार, के करा न भावेली हो निकनार। नीला पार के कराई काटी, के करा न भावेली ना हो निकनार, के करा न भावेली हो निकनार, के करा न भावेली